कारे अनजान के बारात में नाचे के बड़ा शौक बतौरा ना। बेटा हाथ उठाए वाला के ना हाथ तोड़े के भी शौक बा हमार। अच्छा तो आज तोर अंतिम संस्कार होई, तो सारा खेल खत्म। मार साले के। जे निस्वार्थ प्यार से खैलस ओकर राम बने के चाहत में कुछ गलती करत चल गई नी। एक पल भी ना रुकनी कि पीछे मुड़ के वो गलती के सुधार सके। और आज जिंदगी और मौत के बीच यह एगो पल बच गई बा। कैसे सुधारी गलती? एक पल में रह गई बा तो सिर्फ एहसास, प्यार के एहसास। काहे कि प्यार में ही हमार प्रभु राम समाइल बड़न। और हमरा अंदर प्रभु राम के मौजूदगी के एहसास तब भइल जब आज हम खुद लंका के रावण के देखनी। आई प्यार के ही जुबान से सुनल जाओ लंका पर उनकर विजय के कहानी। कहल जाला कि अगर दिल में मोहब्बत बा त ई धरती आकाश सारा जहान आपन हो जाला। आज हमके भी ऐसा नहीं लागता कि सारा जहान हमरा खुशी खातिर ए मैदान में सिमट कर आ गइल बा। ताजमहल का किस्सा तो आप सब जानते बानी। अपना बेगम मुमताज के प्यार में बादशाह शाहजहां ताजमहल बनवले रहलन, लेकिन मुमताज ताजमहल देख न पवली, काहे कि उनकरा मौत के बाद ताजमहल बनावे के काम शुरू भइल। लेकिन हम ई इमारत के संघर्ष भी देख ले बानी और आज ये इमारत भी देख रहल बानी। सच कहीं तो हम कभी सोचले भी न रहनी कि केहू दीवाना हमरे प्यार में हमके खूबसूरत महल के ताज से नवाज दी। एगो ऐसन दीवाना जेकर सब कुछ आपन है, सबकर खुशी आपन है। एहे लिए तो उ दीवाना पराया शादी में भी आपन बन के नाचे लागेला। ई के है रे जी अपन घर के औरतन के साथ नाचत रहल? अरे पता ना भैया, ये कोनो जान पहचान वाला नहीं खे लागत। जान पहचान वाला ना हा तो ई औरतन के बीच में आके कैसे नाचे लागल? जाके पता लगावा ई कहाँ छुपल बा। जी कारे अनजान के बारात में नाचे के बड़ा शौक बतौरा ना।
बेटा हाथ उठावे वाला के ना हाथ तोड़े के भी शौक बा हमार। अच्छा, तो आज तोर अंतिम संस्कार होई। तोर सारा खेल खत्म। मार साले के। अरे माई के गाड़ी ना देवे के चाहत रहा। तोर बहन के गाली दी। साहब गाड़ी हमके नाम दिला। थाना चल थाना, बताओ तानी ढंग से तो के ले चल रे चल। भानु जी अब आप आगे नहीं था FIR कैसन बड़ा प्रेम से ले जाए दुल्हन के, बाकी हम सब संभाल ले। काफी समझदार बाड़ा। सर नाम का तोर? राम। पूरा नाम? राम तिवारी। बाप का नाम? स्वर्गीय श्रीकांत तिवारी। ये नालायक हमार औलाद है साहब। ठीक से कर धुलाई कैनी है कि ना? ब्लॉक प्रमुख भानु सिंह जी बड़ा मौका से आ गई नी, यही से FIR ना भइल और ही और लड़का भी बच गए। जाई। नमस्ते साहब। राम, तुम मुनीब चाचा से इतना रूखा से काहे पेश आवेला बे? हाँ? थाना से उनकर बात सुनने भी नाते निकल गेले। बाप हवन तोर, कम से कम उनसे तो ठीक से बर्ताव कल कर। चुप रह, समझ ले। हमके ज्यादा सिखाओ मत। थाना में कैसे बोला नू? बाप लोग ऐसे बोलेला? तो कैसे बोलेला बे? कैसे बोलेला? वो का करे तोरा जैसा निठल्ला के फूलमाला चढ़ा के स्वागत करे हैं? कि हमारा नाम रोशन कर दले थाना में बंद करके करे? बतावा। हाँ। साला खुलेआम गांजा पियता रे। अबे अब अपना हूं तो फंस बे। अरे फट्टू, इतना घबराहट काहे बरे रे? डंडा मारम तो के फेंक फेंक। ई बेर पी लेवे दे, अगली बार लुका के पियब। रमुआ के का हो गल रे? हाँ? अरे कोल्ड ड्रिंक में इतना डली, हम 1.5 गिलास पी गए। तब्बो हमके ना चढ़ा। अम्मा, अम्मा आ गईला बेटा? आवे के तब पड़वे न करी माई। जब तक हम खाइम ना तब तक तू खैबू ना। का बनीले बड़ू? आज हम तोहरे लिए पनीर की सब्जी बनौले पनीर बानी। की सब्जी? अरे वाह, आज तो दबा के खाई। जल्दी ले आओ, भूख लगला, बर्दाश्त नहीं के होत। हाँ, ए पायल चल भैया के लिए खाना लगाओ। ठीक बा माई। जो जल्दी जो। ठीक बा। माई होके तो तोरा नियन अपना बेटा के कितना ख्याल रखेली। जल्दी ले आओ माई। लावता नहीं बेटा। हाय लिया। वाह रे नालायक बेटा वाह।
बाप के इज्जत थाने में पहुंचा के यहाँ ठूस ठूस के खाए में शर्म नहीं आवत। अरे तोहरा जैसा नालायक बेटा होखे से तो अच्छा रही कि हम बे औलादे रहती। अरे रउआ ई का कहा तानी? सही कहा तानी। आज तक हमने के खानदान में केहू पुलिस थाना के मुंह देखले रहे, लेकिन एकरा चक्कर में आज हम वो दिन देख लेनी। दिन रात आवारा लड़कन के साथ घूमत रहेला। का करे के बा का ना करे के बा एको पैसा के फिक्र बा। बस बाप के कमाई खाए के बा और उड़ावे के बा। अब बिटिया जवान हो गई, होकर शादी करे के बाकी ना। और हम ही बुढ़ापा में मुनीमी करके कितना पैसा बचा ले, एकरा तनिको ही बात के ध्यान नहीं खे। जिम्मेदारी तो बहुत रहल, पर जिम्मेदारी निभावे के एहसास ना रहल। मन के ए अंधकार के अगला सुबह के प्यार रोशन कर दियलस। अरे सुखले रोटी ना घोटाई भुक्खड़, ले समोसा से खा ले। तो के भिखारी समझ के रोटी दे के गलिया सुनीता। सुनीता, वाह कितना सुंदर नाम बा। जैसा नाम वैसे नहीं रूप। अरे शांति काकी के भतीजी है। काकी बीमार रहली ना, एक हफ्ता भइल अपना बुआ के देख रेख करे खातिर आइल है। गौतम विद्या मंदिरिया में पढ़ेबो करेली। ओहो, सेवा और शिक्षा। अब तो इनसे लेवे के परी प्रेम के भिक्षा। का नकुल बेटा, हमारे बदे शेरवानी का नाप दे दे तू। अब इनके बदे बियाह के जोड़ा का। राम का जोड़ी तो अभी नहीं से जमी। अरे हाँ माई, तुम्हारे यहाँ दे थई ला। हाई समोसा भी ले ला नकुलवा का।
अगर हमार स्कूल में नौकरी करे के बा तो हमरा के खुश करे के पड़ी। अरे लेकिन आप तो कहले रहनी कि एक्स्ट्रा क्लासेस बा। आज ही एतवार के पढ़े पढ़ावे आ गल रे। इहे तो था एक्स्ट्रा क्लास जवन तू ले रहल बाड़ू। तू मास्टर नहीं और हम तोहार स्टूडेंट। ठीक बा, लेकिन ध्यान रहे छोटे सरकार, हम राउर मन लगाइन तो हमके भी तो ओकर फल मिले के चाहिए। तू फिकर मत कर, बस तू ऐसे ही हमरा के खुश करत रह। और एक्स्ट्रा क्लास लेत रह। अगर तू हमरा के ऐसे ही खुश करत रह तो हम पापा से कह के तारा के हेडमास्टर नहीं बनवा दे। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।